हेलो दोस्तों, आज मगही के दुर्दशा देख के हमरा ई वीडियो बनावे पड़ रहा है। आज देखूँ कि मगध क्षेत्र में भी हमने आपस में मगही में न बात कर ली है, जेकर नतीजा देखूँ कि आज जब लोकसभा के इलेक्शन चल रहे है और सब राजनेता अपन सभा कर रहे हैं, मगध क्षेत्र में भी कोई भी नेता मगही बोले ला तैयार न थी। समझ सकिए उनकर है कुछ एक कारण कि जितना जनता है सबके मगही ना आवा है। लेकिन ठीक है, अगर मगध क्षेत्र में तो सभा हो और चार गो नेता अगर भाषण दे रहे तो ओकरा में एगो नेता तो ऐसा होथिन जे मगही जाना होथिन आ मगही में भाषण दे सकलथिन। आज देखूँ कि जितना भी बड़ा बड़ा पार्टी है, बीजेपी हो, आरजेडी हो, जेडीयू हो, कोई हो, जन सुराज हो, जितना भी एक एडवर्टीजमेंट वीडियो बनेलथिन है सब या तो हिंदी में है या भोजपुरी में है। एकरा में एक भी वीडियो मगही में ना है, एक लाइन मगही ना। अब हमनी सबके सोचे पड़तो कि मगही के उत्थान ला का कइल जाए। अब समय आ गलो है कि ग्राउंड पर तो काम करबे करहु, साथ ही सोशल मीडिया पे आहू। अगर तोर मेन प्रोफाइल जे है ओकरा से अगर तू मगही पे संदेश न दे सकलू तो एक अलग प्रोफाइल बनाहू, चाहे ट्विटर हो, फेसबुक हो, यूट्यूब हो, हर जगह मगही के कंटेंट बना के डालू। आहू जुड़ू हमनी से, हमनी सहयोग करवो हर तरह से, टेक्निकली, कंटेंट वाइज। आहू जुड़ू, मगही के आगे बढ़ाऊ। अगर हमनी ना मगही पे काम करबै तो मगही इतना पीछे छूट जीते कि फिर एकरा रिवाइव करना बहुत मुश्किल हो जैतो। अभी समय बचलो है, चला काम पे लगल जाए। धन्यवाद।